सुव्रत सर्वज्ञ सकल कला गुण धाम। जोगी ज्ञान वैराग्य निधि, प्रणत कल्पत करुणामयी। श्री तुलसीदास जी के पद कमला बारंबार मनावं, गुण गावं सिया राम के, हनुमत होहु सहाय। अजी गुण गावं सिया राम के, हनुमत होहु सहाय। परम पूज्य, पूज्यपाद, संत शिरोमणि, प्रातः वंदनीय संत स्मरणीय बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज के पावन चरण में नमन करत हंव। साक्षात विराजमान प्रभु श्री रामचंद्र जी के साथ हनुमंत जी महाराज और ये गांव के समस्त डीह डोंगर, जेकर छत्र छाया में बसे ग्राम हे, ये ग्राम के हर देवी देवता ला मोर बारंबार प्रणाम हे कि बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथहि गावा। कि बड़े भाग मानुष तन पाके, मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के पावन राम कथा मंदाकिनी। अब ये राम कथा मंदाकिनी में गोता लगइया और समस्त श्रोता समाज के चरण में नमन करत हंव। दशरथ के समान मोर पिता मन ला, करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी मोर माता मन ला, राघवेंद्र सरकार जैसे मोर बड़े भैया मन ला, सीता सावित्री जैसे मोर बहिनी मन ला, तथा भागीरथी के समान प्रयास करके ये रामचरित मानस के पावन गंगा ला आयोजित करइया आयोजक समिति के समस्त मोर भैया मन ला, तथा अपन गुरतुर गुरतुर बोली में ये जनता जनार्दन ला एक सूत्र में बांध के रखइया संचालक महोदय जी ला, और लव कुश के समान मोर नान्हे नान्हे संगवारी मन ला, आप सभी के पावन चरणों में भाग्य लक्ष्मी बालिका मानस परिवार, ग्राम घुटकुनावपारा, जिला गरियाबंद के तरफ से ही सादर प्रणाम हे। स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। संतों, आप सब ला पता हे कि मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के कथा जो हे अथाह सागर हे, अउ अथाह सागर के पार पाना बहुत कठिन बात हे। एक चींटी लाख प्रयास करे समुद्र ल पार करे के, ओ चींटी ला अपन औकात पता हे कि हरि अनंत हरि कथा अनंता, अजी हरि अनंत हरि कथा अनंता, अउ कहइ सुनइ सब विधि सब संता, अउ कहइ सुनइ सब विधि सब संता। हरि के कथा जो हे अनंत हे, अपार हे, अथाह सागर हे, जेकर पार बड़े बड़े शेष महेश, यहाँ तक कि विद्या के देवी माँ शारदा घलो एकर बखान नइ कर सकिस। त मैं तो आप मन के कोरा के लइका हूँ, एकर जतकी भी गहराई में जाहूँ, मोला ओतकी गहराई मिलही। फिर भी ये राम कथा के पावन राम कथा मंदाकिनी बहत हे, एमे डुबकी लगाए के अवश्य प्रयास करहूँ। तभी तो संत मन कथे जी, हरि अनंत हरि कथा अनंता। तभी कोई संत बड़े सुंदर लिखे का कि हे प्रभु, आपको भुलाना मेरा अंदाज नहीं। जी हाँ, आपको भुलाना मेरा अंदाज नहीं, आपको नजरअंदाज करना मेरे जज्बात नहीं, और आपकी कथा कह सकूं स्वामी, इतनी तो मेरी औकात नहीं, इतनी तो मेरी औकात नहीं, इतनी तो मेरी औकात नहीं। इतना मोर औकात नहीं कि रामचरित मानस के कथा प्रसंग कह सकूं। फिर भी आप मन के गांव में सुंदर रामचरित मानस के पावन गंगा बहत हे, एमे डुबकी लगाए के अवश्य प्रयास करहूँ। अगर हमर डहर ले व्याख्या गीतवाद में त्रुटि होही ना, त अपन अबोध बालिका समझ के, अपन कोरा के लइका समझ के माफी दुहू। काबर कोई संत बड़े सुंदर लिखे का कि सड़क कितनी भी साफ हो, धूल हो ही जाती है। अजी सड़क कितनी भी साफ हो, धूल हो ही जाती है। अरे आदमी कितना भी बड़ा ज्ञानी क्यों ना हो, भूल हो ही जाती है, भूल हो ही जाती है, भूल हो ही जाती है। अगर हमर डहर ले व्याख्या गीतवाद में त्रुटि होही ना, त अपन अबोध बालिका समझ के, अपन कोरा के लइका समझ के माफी दुहू। तो चलन कथा प्रसंग की ओर। कथा प्रसंग किष्किंधा कांड सोरठा क्रमांक 1। तैयार हो सब झन? आई? कोन कोन तैयार हो? एको झन तो उत्साह दिखत नहीं हे मोला। जतना बेर ले आए हों, ततना बेर ले मिही गोठियात हों। अब बाकी छूट गे, तेला अपन मन गोठियात हें। सबो झन तैयार होवव। पीछू तक ला सुनात हे, भैया मन ला सुनात हे ना? हुंकारू घला बने टप ले दे करो न वा। मोला त इसने हक्के नी सहाय, मैं पहिली ल बतात। जे बोक खाए जानो मानो कहीं 10 किलो के वजन ला बइठार डारे हे रे के बरोबर। उसने मोला बिल्कुल पसंद नी आय। राम कथा सुनत हो अउ राम कथा म कहीं भोकवा हो, कथे नहीं, जे राम कथा सुनथे ते कभी नी होय भोकवा। सुनत हो? त जेन जेन राम कथा नी सुनत होहू, ते मन होहू भोकवा के बइठे होहू। अब हम तो कथा सुनत हन भई, अउ तहू मन सुनत हो, तभू ल मोला सुने सही नी लागत। अउ मोर तो एक खामी हे, मैं बहुत पहिली बता दे रथों, कोई अपन खामी ल नी बताय, लेकिन मैं अपन खामी ल, मैं जलकुकड़ी असन हरों, मोला जलन जल्दी हो जाथे। कथे राम कथा सुने ल आथो, एक आवाज ल बढ़ाना भैया। राम कथा सुने ल आथे, त राम कथा सुने ल आथे, त छल कपट सब ला त्याग के आना चाहिए, कथे कथा सुने ला। मैं छोड़ के आ रथों जी, गाड़ी ल उतरथों, मैं कथों जलन नी करों काकरो बर कहिके। ओही कर कथों, ई कर रहरा रे, जलन ला, इच कर रबे, मत आबे मोर करा कथों। अब जइसे राम कथा सुने ल आथों, राम कथा कहे ला बइठन मंच में नहीं, मैं कहाते चलथों, गाड़ी च में रबे ते मत आबे कहिके। कोन ला? जलन ला। कहे रथों उच कर रबे, जेकर गाड़ी रही तेकर, मोर कर मत आबे कहिके। अब जइसे ही देखथों, कोन ला? तुमन ला जिहां जिहां जाथन तिहां। तहन ये दे, मोला का होगे केहे बरोबर, कदे त मुड़ ला धर के बइठे, कदे हाथ ला धर के बइठे हे, तोला बला हन ते कबे नी का करबे केहे बरोबर। तहन वो जलन दउड़ के मोर करा जथे। त कइसे करों? मैं पहिली बता देथों, जलन मोला जल्दी हो जथे। अउ ताली दोनों हाथ से बाजथे। सही बात हे नी? तुमन सहयोग दुहू त हमरो सहयोग मिलही। सही बात हे नी? हाँ तो कहाव। अभी बने लागिस, बने चुट ले नमक ह लगे सब्जी म तिसने। हई, सब्जी ल बनात हस, त सब्जी में सबसे बड़े महत्व चीज काय करत हे? नमक के। बने हुसियार हो। मैं जान डरे हों, गाड़ी ल उतरते साथ जान डरे हों, मन बहुत हुसियार हे कहिके। नमक के जादा डारबे तभू नी मिठाय, कम डारबे तभू नी मिठाय। सही बात नहीं? मीडियम में रथे त सब ल सुहाथे। वइसने महूं हरों, जादा गोठियाथे तहू मोला नी सुहा, हक्के नी सहा। मैं गोठकारी न तो, अब तुमन गोठियाहू त का फबी। तो चलन कथा प्रसंग की ओर। कथा प्रसंग किष्किंधा कांड सोरठा क्रमांक 1, जहाँ बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज की लेखनी। कथे का कि मुक्ति जन्म माहि जनि ज्ञाना, अउ खानि अगहानि कर, अउ जहाँ बसे शंभु भवानी, सो काशी सेवहि कस नाम। काली महाशिवरात्रि के पावन पर्व रिहिसे, कोन कोन भगवान शंकर ला जल चढ़ा हो? हैं? कोन कोन चढ़ा हो? दुए चार झन चढ़ा हो। वइसे भगवान, काल महाशिवरात्रि रिहिसे, तुमन भगवान शंकर के कथा सुने होहू, सुने हो नहीं? त वो जल चढ़ाए से कम नी होय कथे भई। आप मन कथा सुनत हो, तब भगवान के पूजा पाठ करे ले कम नी होय। त उही करके कथा प्रसंग हे, भगवान शंकर अउ माता पार्वती विश्वास अउ श्रद्धा के कथा प्रसंग। बने ध्यान से सुनत रहो। सब झन ला कहत, जे अंतिम में बइठे तहू मन ला, अउ ये तो बाक्स तीर में बइठे तहू मन ला। मैं जानथों बाक्स तीर में काबर बइठे रथे, वो खाथे त नी दिखे नहीं वा। सही बात नहीं? हमर गाँव उसने रामायण होथे त हम आघू में बइठे रहिबे त रामायण वाली मन कथे, "ये दे दीदी, ओंघाथे," कथे। त सबो झन मुड़ के तोरे त नहीं देखी, तेकर ले बाक्स तीर में बइठे रथन। ओंघावत तभो कोई पता नहीं चले। अउ कई झन मन तो मुड़ ला घला से डाके रथे, घूम घूम ले, ओंघात रही तहू नहीं दिखे। सही बात हे न? तो कथा प्रसंग हे भगवान शंकर अउ माता पार्वती के। किष्किंधा कांड वास्तविक में गुफा के कांड के गे। इहाँ गुफा के ज्यादा वर्णन करे हे। बने सुनत रहो, अंतिम में जब मंच ले उठहूँ नहीं, तहन प्रश्न करके जाहूँ। इकर उत्तर कहूँ। माइक ला, ई माइक ला देखत रहो, घुमहूँ सब कर। अब जेन जेन कथा ध्यान से सुनही नहीं, अउ प्रश्न पूछों, ओकर उत्तर बने ध्यान से दिही, तेला नहीं एक ठन पार्ले जी बिस्कुट ये खवही। ये खवही नहीं वा, मोर 10-10 रुपया, अउ सबो झन बने सुनत हो, ततका झन ला दूहूं ता तो जतना म नी आहू, ततना मोर घाटा हो जाही। हैं? तो माता पार्वती अउ भगवान शंकर के कथा हे। भगवान बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखथे, मुक्ति जन्म माहि जनी। मुक्ति याने बंधन से छुड़ाने वाला। मुक्ति वो बांध दे रबे तेला छोड़ देथे, वो हरे मुक्ति। अउ खग याने ज्ञान याने ज्ञानी, खग याने पापी आत्मा ला छुड़ाने वाला। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे का, जहाँ भगवान शंकर अउ माता पार्वती विराजमान हो, वह मुक्ति जन्म माहि जनी, वो काशी से कम नहीं हे कथे। वो चाहे मंदिर हो, चाहे वो घर हो, जहाँ माता पार्वती अउ भगवान शंकर विराजमान हे, वो काशी से कम नहीं हे। अउ काशी में का होथे, जानथो नहीं? हैं? जानथो कि नहीं जानो काशी में का होथे? सबला मुक्ति मिलथे। भगवान शंकर जो हे मुक्ति, ब्रह्मा जी महाराज जन्म देवैया, भगवान विष्णु पालनहार, अउ भगवान शंकर जो है संहार करने वाला, मुक्ति देने वाला। बाबा गोस्वामी तुलसीदास जी बड़ा सुंदर लिखे, मुक्ति जन्म माहि जनी ज्ञान खनि अगहनि कर, अउ जहाँ बसे शंभु भवानी सो कस सेवनी कस। जहाँ भगवान शंकर मुक्ति याने पाप से छुड़ाने वाला, ज्ञान याने ज्ञानी, अउ अघ याने पापी आत्मा, जे परमात्मा भगवान शंकर अउ माता पार्वती बसथे ना, वो काशी से कम नहीं हे कथे। त तुम्हर गांव में सुंदर भगवान शंकर साक्षात विराजमान हे, त ये काशी से कम नहीं हे। अउ काशी जहाँ मुक्ति मिलथे, आज वही बात ला बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज अपन लेखनी के द्वारा बतात हे। वो काशी से कम नहीं हे, जहाँ माता पार्वती अउ भगवान शंकर विराजमान हे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज बड़ा सुंदर लिखे। काली तो सुंदर महाशिवरात्रि रिहिस, आप सब जो है भगवान शंकर के ही कथा सुने हो, भगवान शंकर के विवाह के तैयारी चलिस होही, बराती घला गे रहे हो, गे रहे हो कि नहीं गे रहे हो? गे रहे हो ना? गे रहे हो नहीं वो? गे रहे हो ना? काय काय खाए? मिलिस नहीं? मिलिस ना? निमंत्रण जी, भगवान के विवाह होथे त सब झन ला निमंत्रण, हमन तो काली सब झन ला झरा झरा के नेवता दे का रे। अब लगातार चलत हे, भगवान ला सुंदर श्रृंगार कराए हन, मड़वा नचाए हन, सब झन ला बराती घला लेगे रहे, झरा झरा नेवता दे रहे। अब झरा झरा के नेवता तुमन दूसरा ला समझत हो, तुमन जानो भाई, झरा झरा के नेवता सब झन आ कथा सुनो, वइसने वाला झरा झरा नेवता दे का रहे। अब भगवान शंकर अउ माता पार्वती के बात करत हे, जहाँ बसे शंभु भवानी, सो कस सेवही कस ना। अर्थात जहाँ भगवान शंकर अउ माता पार्वती बसे हे, वो काशी से कम नहीं हे। जरत सकल सुर वृंद, विसल गरल जहि पान किए, अउ तेहि न भजसी मंद मत, कृपाल शंकर सरिसे। जरत सकल सुर वृंद अउ विसल गरल जहि पान किए। जब समुद्र मंथन होथे, समुद्र मंथन होइस, त समुद्र मंथन में जो है 14 प्रकार के रत्न के प्राप्ति होइस। सब झन जानथो नहीं? रामायण देखथो कि नहीं देखो वो? हैं? मैं ह कम गोठिया, तुम्हर आवाज कइसे जादा आथे? मैं ह फीका पड़ जात हे। रामायण देखथो कि नहीं देखो? कोन कोन देखे? दू ठन हाथ उचाव तो। जेकर जेकर दू ठन हाथ हे, तेमन उचाव, जेकर हाथ नहीं हे, तेकर दूध भात हे जी। वइसे एको झन के हाथ नहीं दिखत हे, एको झन नहीं उचाव त कइसे करबो? हैं? रामायण देखथो ना? देखे हो कि नहीं? हैं? बने ऊंचा गोठियाए करो, मोर कान एकन कम सुनाथे। हैं? अब कतना लेबे डोकरी ढाकरी आदमी के? बने जोर से चिल्ला के बने, रामायण देखथो कि नहीं देखो? धुन साथ निभाना साथियाच में दिन पहा जात। मैं देखथों भाई, रामायण में जाबे नहीं, ता रामायण में का होइस वो कदे करके कथा प्रसंग हे। जानो मानो दूसरा देश के सवाल लान के रख दे के बरोबर। बक खाय मुंह ल फार के देखथे। अउ साथ निभाना साथिया म पूछ दे, कोकिला कोन ला निकालिस घर ले? बिल्कुल जवाब आही, राशि ल निकाले हे घर ले। अउ रामायण के बारे में पूछबे त हमला का करना हे, ते नी बताबे, ओतना धुन ले आहस ता के बरोबर। भगवान शंकर जब सुंदर जो समुद्र मंथन होइस, जो है 14 रत्न के प्राप्ति होइस, अउ 14 रत्न के प्राप्ति में एक रत्न रिहिस विष। देखे हो नहीं? समुद्र मंथन होथे वो, त 14 रत्न के प्राप्ति में जो है अमृत निकलिस, अप्सरा निकलिस, अब उही में विष घला निकलिस, जहर, जेला कोन ग्रहण करे रिहिसे? भगवान शंकर। तेकर सेती जब जहर ला, हलाहल ला ग्रहण करिस, पूरा पृथ्वी में जो है हाहाकार मच गे रिहिसे। सब झन जो है बने बने 14 रत्न निकले रिहिस, तेमे सब झन अपन अपन बांट डरिस, अउ जहर ल एके झन बर छोड़ दिस। काकर बर? भगवान शंकर बर। एला कोन पीही? त जानत जानत अपन मृत्यु ल कोन पाही? ओ भगवान त बांच गे, हमर असन पिया दिही त पट ले प्राण ह छूट जाही। सही बात नहीं? सब झन 14 रत्न में सब झन बांटा कर डरिस। कते कहत मैं अमृत ला पकड़हूं, अमृत पीहूं। काबर? 14 रत्न के प्राप्ति होय। अउ जहर ल एको झन नी किहिस कि मैं रखहूं कहिके। त संसार में हलाहल मच गे, जहर ल कोन पीही? त एके झन दिखत भोले भंडारी, वैराग्यवान भोले भंडारी, अवघड़दानी, ये जहर ल पियाय। अब भगवान शंकर जी, भगवान शंकर परबुधिया असन घला हे, पर के बात मनइया। जहर ल कोन पीही कि त मैं पीहूं किस, भगवान शंकर जहर ल पीस, तेकर सेती ओकर शरीर ह नीला म परिवर्तन होगे। जहर नी जब पीबे ना त नीला पड़ जाथे शरीर ह। सही बात हे नहीं? भगवान शंकर जैसे जहर पीस तो शरीर नीला पड़ गे, तेकर सेती भगवान शंकर ल नीलकंठ घला कहे जाथे। सही बात हे नहीं? बोल नीलकंठ भगवान की। जहर ल पीस तेकर सेती नीलकंठ के नाम से भी जाने जाथे। उही लिखथे, जरत सकल सुर वृंद, अबिसल गरल जहि पान किए, अउ तेहि न जबसि मंद को, कृपालु शंकर सरीसे। भगवान शंकर लिखथे, जे भीषण हलाहल विष ला पी डरिस, जेहा स्वयं जो है दूसरा के लिए जल ला रखिस अउ विष ला खुद ग्रहण करिस, ऐसे भगवान ला छोड़ के जे दूसरा ला भजथे ना, तेला परमात्मा कभू नी मिल सके कथे। कहे गे हे, भगवान राम ला पाना हे त पहिली भगवान शंकर ला मनाना पड़ही। त भगवान शंकर के सुंदर आज हम सब कथा सुनत हन, और जो है आगे चलथे तो होथे का सुंदर हरि भजन के बाद बताए के प्रयास करबो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। तोर गुर तोर बोली हा राम, बजरंग राम हिरा रे। तोर हंसी ठिठोली हा राम, सबरी ला नीक लागे। तोर रूप के लखन सिया रामचंद्र शंकर। आनंद आथे बा? आथे ना? त काबर ताली सहयोग नइ देव? अभी नइ कहन दादा बजाय ला, जतना बेर भजन चलथे ततना बेर। काबर अभी बजात रहू तहन तो होगे। जानथन जी तकलीफ ला ताली बजाय के।